लेकिन इता आज दुगोला के कार्यक्रम बा यातना ना नाच दिहले हां यातना ना नाच दिहले हां कि हमरा बुझाते में कोनो ब्याह से कलाकार ले दुगोला भइल में आकि कोनो लवंडी ले हमारी पाला पड़ल बानी। अच्छा बताई माई के सामने मोहर के बढ़ाई शोभा ना माई के सामने मोहर के बढ़ाई ठीक लागेला ना। अरे तू उम्र में हमरा ले आशा कि छोटे होई बनता है 1.5 साल बड़े होई बन ये नो होई बन हां जी। और का गायत्री बाबा के जहां ले तू बात कहला ए सिकंदर बाबा अरे गायत्री बाबा के जहां ले बात कहले हां कहतर कि गायत्री बाबा नाचत ना रहले हां का तो हई धोतिया ध के हां आ 3 गो ठोकर मारत रस के हां हाय हाय कहतर कि ई नकल करे में हां गायत्री बाबा के ई छाप नकल करे में का तो 75% व्यास मौग हो गइले। सही बात बा 75% मौग हो गइले जाना में के एगो तू हूं बाड़ ऐसे कि तू हो हुए बहुए करता हां हुए बहुए करता गायत्री बाबा धोती कहां धइले रे कर दे जी जान देखल बा हमनी के कुर्ता के कर धके आय ताला लेखा कहतर कि आओ मई गोरिया नटलिया नोरिया अच्छा ये पमाई है ये परमाई भिड़वा देला रे मर दे। अच्छा रहुए परमाई सबे पमाई नहीं है आ इशारा कितना गलत करत है छोड़ा जाए तो इनकर जवाब हम व्यवस्था बांधब लेकिन समय के अनुसार लेकिन कहल गइल बा कि जब जैसन तब तैसन ना करे तो मरद हाथा ना मरले बारे त हमरा हाथा ना मारे के पड़े मार के फाड़ दी तो जाके रहुए लोग हम कि ना एकर जवाब दे ले के बा तो रहुए लोग आदेश दी खाली किन कर जवाब दे दी हां अरे कि सारा दा भवानी राम ए महाराज जी का हो ई पूछले अनु की का हो पूछले तो अनु की का हो हां ए भाई हम तो नहीं जानत की का तू जानत र बतावा नहीं का हो भाग के बतावा बतावा का हो हां कहतर की धोती हो कुर्ता हो गमछी धोती कुर्ता तो होइले हो ओकरा अलावा का हो हां का हो ओकरा बावजूद का हो एकर नाम झटका अरे कि सारा दा भवानी राऊ अरे करतानी रेलो सुमिरन में आजा हमारा ये भाई तो कोरियन अरे आजो में हर पानी लजिया राखी अच्छा ये हो ना चौका चौक हमरा गोल में हां अइले हां अरे ना हमरा कुछ ना भइला ना काहे हम खड़ा काहे ना भइनी काहे से कि एगो हम प्रतिष्ठित कलाकार बने आय हम एगो प्रतिष्ठित व्यक्ति हैं हां सही बात बा अगर जो हम भी वैसा कर देंगे तो जो है सके बीच में गांव का लड़का लोग बोलेगा कि ये भी वैसा ही था ये भी छछरई हां तो हम एक प्रतिष्ठित व्यक्ति हैं हां सही बात है ये अइले हमरा लगे तो हम आप छछरा मत लेकिन इनका लोग गनी तो कूद के काहे भाई गइल बारे जे मर जरा खुद भी भइल बका देता ई जान तनी काहे खड़ा हो गइले काहे रोका पैसा लेते तो बता पहले पछानी ध्यान दे तीसर का पत्ता लिए चौथ का पर खाली बा देखी कितना खुशी के बात बाकी संजय मुखिया जी के भाई साहब हमरे हां राजू यादव मोरे भैया हां अरे हमरा 1 से 1 रुपया पुरस्कार देके हमरे मनोबल के बढ़ोनी ये रुपया देला से कलाकारी के का होला होला बोगली भरेला रे बोगली बोरा भरे चलल बरे बोगली ना भरेला ऐसे मनोबल बढ़ेला उमेश भैया मन हो के तो दे दी रहो मना करो
हार्दिक हार्दिक स्वागत करो। लेकिन इनका लगे हम बहनी है हाँ तो लगले उठ के नचे जन तरीका है नचले हां काहे जी बता दी काहे इनका पाछवा एगो कीड़ी है कीड़ी ना बाबा गुरु शरण गठड़ी पंचायत का है ना एबे अजी उ कोने वाला लठिया लेके कीड़ा के उनको मार देबे अब दे तो बारे भाई दे तो बारे दे दे भाई दे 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 सुने ना